सांग माने भुवनेश्वर राम मंदिर बुली आसलु दर्शन कलु भाई आमर संतोष आसला मो सहित ठाकुर दर्शन कलु चंदन लगेलु पादुका पीलु जिते बड़े आम गाड़ी स्टाण्ड गलु हेलमेट आउ गाड़ी ना माने हेलमेट चोरी हो गला रोड क्रॉस करतलु रोड क्रॉस बेले कौन है मत गोटे गाड़ी बाड़े देला गाड़ी बाड़ बाड़ू गाड़ी बाड़ बाड़ू संतोष भाई सहित गोटे अकस्मात गोटे झील सहित धक्का है से भाग भाग नहीं गले दांत को देखीदे बतीस देखीदे मत मोर हेलमेट चोरी प्लस मत गोटे गाड़ी बाड़े देखिए दांत देखी कौच भाई हाँ हाँ भूल हो गला गोटे धक्का हो गला सुंदरी भावज सहित मोर हेलमेट चोरी गाड़ी धक्का लास्ट गलु टी पूरी गजा खाईदेलु तरकारी खाईदेलु पूरी छेना फोड़ा